सुन बेटा, मैं अतका दिन ले काय सोचथंव रे, हैं? दूधी पैसा ल बचात हंव, तोरे बर बचात हंव, काकर बर बचाहूं? मैं तोर भविष्य के बारे में सोचथंव रे, कहीं भी बोलथस, मोर काम ल समझे कर तैं। मितान। अरे, हाँ मितान, आओ, आओ। अरे, सगा मन आ गे, देख, दुवारी में खड़े हे। अरे, बुला, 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 बुला। हाँ, बुला। ले, ठीक, ठीक। ले, जा, कपड़ा लत्ता लावा। हाँ, ठीक है। आओ, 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 आओ। मोर टांग कुर्ता ला बेटा, जल्दी। कुर्सी उर्सी लगा। ला तो। बैठो, बैठो, बैठो। आओ, आओ, आओ। राम राम। हाँ। सगा, जोहार, जोहार। राम राम, जोहार, जोहार। जोहार, जोहार। बैठो, बैठो। हाँ, सरपंच, बैठ गा। चल राजा, चल। तो हो गए, चल, चल। आप खड़े हो। हाँ, हाँ, हाँ। अरे, बैठे, बैठने का? बैठे, बैठे, बैठे। यार, तो वहीं पे बैठने का, कौन, कहाँ है? ले, ठीक है, मैं बैठा हूँ। अउ तो आए में कोई परेशानी थोड़ी होइस हे? नहीं, कोई दिक्कत नहीं। गाड़ी में बैठे लागे, पहुंच गए आधा घंटा में। अच्छा, ठीक, ठीक। त मितान ह वइसे कोन मेर मिल गे तुमन ला? घर तो जानत नहीं रहेन तुंहर। हाँ, हाँ, हाँ। त फोन लगान कि कहाँ हे कहिके, तो वो जगह थी सब, त गाड़ी खड़े करत में हमला। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया। त वो भैया नहीं चिन्हा तो मैं, हाँ। ये हमर गांव के सरपंच हरे। हाँ। एकर नजर बहुत पारखी हे। अच्छा, अच्छा। एकरे नाव से ला ले। जोहार, जोहार, जोहार भैया, जोहार लेगा। त तैं मितान कइसे कहीं नहीं गोठियात, चुप बैठे हस गा? तान? हैं? तैं कहीं नहीं बोलत हस गा? ले नो, बने लस लस करत गा गद्दा। अच्छा हे। काय? चाय पत्ती मजा लेवत रही। काय के? चाय पत्ती सिरा गे हे। धीरे से नहीं बोल सकत, पूरा गांव भर ल सुनाबे। जा एक काम कर, ऊटी वाला लेके आ चाय पत्ती, है ना? जल्दी आबे तुरंत। हाँ, सुने? हाँ, ले तुमन काजू किशमिश खाओ, बढ़िया मस्त। लेवा तुमन। ले, ले, काजू किशमिश खाओ, बढ़िया लगे, काजू किशमिश खाओ। सुन ना मितान, हाँ। ये पंखा बिगड़ गे दादा। नहीं, ये तो एकदम सोड़ हे बाबू। त थोड़ा दौड़ा भाई, देखत हस, यहाँ ले चुचुआ गे साले पूरा इति। दौड़ा भाई थोड़ा। चालू कर दो। हाँ, बिकट कुहरत गा। हाँ। दौड़ा, दौड़ा भाई, दौड़ा। बहुत कुहरत हे गा। अरे, बिजली बिल आ जाही रे। ले, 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 ले। मोर मया तोर बर हर जुलम होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर हर जुलम होही लहरिया, मोर मया तोर बर, तोर मया मोर बर सरग सपना होही लहरिया। अरे यार, काय आदमी इतने हैं, जूठा काठा मजे नहीं आवत, देख के कुकुर उकुर ला भगाए करने मिल ले। त बच्चे कोई फेंकहूँ त काय करहूँ? का बोल, देखे कर भैया, कुकुर उकुर कचरा खाबा तो तुम कैसे कैसे आदमी यार, कचरा को भी नहीं छोड़े। या, ते ओती काबर खड़े बाबू, आ ना गा, तहूँ बैठ, आओ, खा। आओ, आओ। हाँ, मैं नहीं खाऊँ। ये नहीं खाना बेटा, कैसे ये नहीं खाना? आ ना, बैठ गा, आ, आ। नहीं खाऊँ, नहीं खाऊँ, नहीं खाऊँ, मैं कहीं नहीं खाऊँ, नहीं खाऊँ। बड़ा संस्कार हे। संस्कारी हे गा लइका। ये लइका, वो लड़की तुमन देखे बर आए हमर घर, तेने वाला लइका हरे ना? हाँ, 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 हाँ। खाओ, खाओ रे सारा हो, खाओ। जब घर में जाहू ना, अउ छरछर ले मारहू, तब समझ में आही। खाओ सारा, खाओ। काजू तो मस्त मीठा हे। अबे ना। ले, ले, खा ना। कैसे? हाँ, सरपंच, मस्त मीठा हे? बड़ मीठा हे। ये काजू तो बड़ मीठा हे, सगा। कहाँ मंगवाए हो? वो का हे, ते हमर पड़ोसी हे नहीं, खतम हो गे त खीर ला, नहीं, मतलब, दसगात में बाहर ले एक झन लेके आए रिहिस गा, अच्छा, अच्छा। विदेश में रहिथे। हाँ, हाँ, ओला हमन फोन करके बोले रहेन, "बेटा, वहाँ लाहू त काजू जरूर लाहू," कइसे कहिके। त मंगाए रहेन भाई पैसा में, एकदम जोरदार काजू, बहुत मीठा हे। अच्छा, खा, खा। अरे, बहुत बढ़िया, बढ़िया, बढ़िया। सगा, अगले बार आही ना वो लइका ह, हाँ। त मोरो बर एक आध 2 किलो काजू मंगवा लेबे, नहीं? तो आप बोला तो आपको ले मंगा दूँ हाँ, मैं, हाँ, मोरो बर 1 किलो मंगवा लेबे, हाँ, नहीं? हाँ, हाँ। काका। हाँ जी। मैं आवत हूँ थोड़ा 2 मिनट में। कहाँ जात हस जी? आवत हूँ ना गा 2 मिनट में। ले जल्दी आ भैया, जा जल्दी आ। हाँ, आवत। हाँ। त सरपंच महोदय। हाँ। सारा बेटा मन ह घुरुवा गांगर के सरहा काजू किशमिश मन ल खात हे अउ बने मिठावत, बने मिठावत का सारा मन। सारा मन घुरुवा गांगर के काजू किशमिश ल खाओ, मिठावत, मिठावत कहा। सारा हो, हत रे सारा हो, हत। हाँ। लड़का ले, बड़ा चाय वाय भी बना लो। हाँ, लड़का हमर शुरू से पसंद हे गा। बढ़िया है, बढ़िया है। अरे ला ना चाय वाय, ला ना रे। आओ। ला, ला। आओ। अउ सब बढ़िया बाबू? हाँ, बढ़िया, सब बढ़िया। हाँ, हाँ, ले चाय ला, चाय ला भाई। एकर ढेठा तो नहीं का वो जी? लइका मन फोर देथे वो ढेठा ला। अउ लइका हे का घर में? नहीं, चेतन से धोत मांजत कभू ऐसे फूट जाथे, ऐसे बात नहीं। चाय तो एकदम बढ़िया मीठा हे। मीठा लागत बने। हाँ, ऊटी के चाय पत्ती का, हाँ। आनंद, दिल ला भयानक संतुष्टि। मस्त बने चाय एकदम। एक नंबर चाय बने हे। ये तुहर मन के चक्कर में मैं खुद आज पियत हूँ। बहुत मस्त चाय बने। मस्त बने, मस्त। हाँ। वाह, चाय कैसे स्वाद नहीं रहेगा? दाने दाने में कुकुर केसर का स्वाद पूरा भाई, वहाँ ऊटी चाय पत्ती है। ले ना राजी, तहूँ पी ना चाय जी। अरे नहीं लागे गो, नहीं लागे, बोल ले, तुमन पियाओ ना गा। ले, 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 ले ना गा। ले ना बेटा। हाँ, नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे। ये लइका शर्माथे बिकट। नहीं लागे गो, नहीं लागे। लइका ना बिकट। दार हे गा। हाँ, मोला पहले राजेन, हाँ। कैसे अरझे अरझे सा लागत रे? फिर कहाँ जाता जी? 2 मिनट में आत हूँ ना गा। अरे जल्दी आ रे भैया। हाँ, आवत हूँ, आवत हूँ। हाँ, ए चेतन, ले बेटा कप प्लेट में ले। ले, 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 ले। ऊटी वाला चाय कहिके कुकुर के जूठल चाय पिया साला। कुकुर के जूठा चाय पीहूं त कुकुर असन आवाज नइ आही त काय दुकान वाला असन आवाज आही? अउ कका, पहिली आराम हे गो? पहिली ले थोकन बढ़ गे तइसे लागत बेटा। हाँ, त मितान, वही हे, अब तो सब बातचीत होई गे। अब लड़की के तो फोटो ला हमन तो देखी रहे हन। हाँ, हाँ, हाँ। मितान ला भी पसंद आ गे हे। हाँ, हाँ। लड़का भी पसंद आ गे हे। हाँ। अब वही, अब बताओ भाई, कैसे करना हे? महाराज उराज ला बुला के देखा लो समय तिथि उथि मन ला। हमर कोति ले तो जब तुमन हा रिश्ता देखे बर आए रहे हो ना, तभे हमन हा फिक्स कर दे। अब आप मन कोति रिहिस हे, आप मन बताओ कि का करना हे। हाँ, अब देख समधी महाराज, अब समधी बोलत हँव सीधा, काबर कि ये दरी हमला पसंद आ गे ना। अच्छा, अच्छा। अब वो टाइम जौन होय रहिस भाई, तौन तो होय रहिस हे, वो घटित घटना हे समझ ला। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त ये दरी फोटो भेजे त हमला वही दिन पसंद आ गे। हाँ, हाँ। आ हमर लइका भी पसंद आ गे। हाँ, हाँ। सुने ना, जेन दिन फोटो देखिस तेने दिन केहे मोला बाबू पसंद हे कहिके। अच्छा, बने हे। त ये दरी फाइनल। त पंडित बैरागी ल देख के बुला लो। हाँ। कब देर मत करो बा। देर मत करो। महाराज ला बुलाहूँ, 151 रुपया मांगही, गौरी गणेश, पीला चावल, गंगा दूबी, दुनिया दाई। हाँ। नहीं मितान, महाराज महाराज कहाँ आय, जतका भी हमर परिवार खानदान में जतका बर बिहाव होय हे, ततका के लगिन पत्रिका में ही देखे हँव। हाँ, हाँ, देखथे भाई, हाँ, देखथे, हाँ। देखे बर देखथे। त मैं ओकर दिन तिथि तारीख निकाल के ना, हाँ। मितान ला खबर पहुँचाहूँ। हाँ। अउ आप मन ला बता दिही। अब मैं हाँ जनम कुंडली भेजवा रहा था, आप मन जनम कुंडली बन जी, बन जी, हाँ, सब मिलान कर लूँ मैं, हाँ। हाँ, ठीक है, बन जी, बन जी। आप मन जैसे उचित समझो। मोर हिसाब से जेन देखे हँव, तेन हिसाब से लड़का के तो 36 गुण मिलत लड़की के संग में। मिलत, मिलत, मिलत। हाँ, ऐसे टाइप हरे। त कोन दिन तेर माटी, चुर माटी, मायन बरात के ना खबर दूँ। हाँ, हाँ, बन जी, बन जी। है नहीं? बन जी, बन जी। हाँ। त ठीक है मितान, तब समधी महाराज के गला उला मिला। हाँ। मुँह मीठा उठा कराओ भाई। हाँ, हाँ, हाँ। मिठाई मंगा। ले चेतन, तैं जा बेटा, मिठाई ला। अउ तोर ससुर मन ला खवा, यहू मन ला, सब सगा मन ला। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। हाँ, हाँ, हाँ। अरे चेतन, तोर बिहाव लग गे बे। रुक बे, मैं मिठाई निकालत हँव। कहाँ है यार? या अंदर के भीतरी में रखे बाबू। देख बे मोर बाबू, 2 साल ले रखे रिहिस मिठाई। ले न खा न बे, खा। चल बे, साला जूठा काठल मैं खाहूँ। मत खा बे, मैं खाहूँ। एक नंबर, आखिरी बार खा ले तो बे। चला। हाँ, हाँ। ले, अरे बड़े भैया, बधाई हो, बधाई हो। आप मन होते तो ये रिश्ता नहीं होता। खाओ, खाओ। ले, ले, मुंह मीठा ले, वाह। मिठाई चखवा। ले, मिठाई खाओ, खाओ, खाओ। ले, बैठो, खाओ गा। बैठो। खाओ, खाओ, आराम से खाओ। खाओ, खाओ। ले। हाँ, हाँ, ले, ले। हाँ, सही। खा के देख तो मिठाई ला। अरे, मिठावत नहीं। मिठाई भी घलो बिकट मिठावत गा। बिकट मिठावत गा। अरे, बिल्कुल बाहिर ले मंगाए हंव। मितान, यहाँ मिठाई मिठाथे जा पड़ेगा। त गा, जलाराम स्वीट, विदेश। खा, खा, अउ खा। ले, ले बेटा, अउ ले ना तैं। अउ खा। आप ले लो, बेटा, तैं ले ना। अरे, मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। बेटा, ले बेटा, ले, ले, ले। बड़े मन के बात माने कर बेटा। मोर पेट गड़बड़ाथे ना, मिठाई नहीं खाऊं मैं मिठाई। चल, समधी, आप मन लेव गा। ले, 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 मैं खाते होगा, तुमन मन के लिए, अरे यार। ले, काबर ले जावत बेटा, तैं खा बेटा। ले ना बेटा, ले ना, ले ना बेटा। नहीं, नहीं, नहीं। नहीं, मोर मुंह बता कर बेटा। ले, खा ले, खा ले, खा ले, चेतन। खा ले। चलो। चलो। आओ भैया हो। बस। बस, खा पी लेंगे। हाँ। अब हमन ह चलत हन। हाँ, हाँ। आप मन ह जल्दी से तारीख वारीख फिक्स करके हमन ला बताओ। हाँ, हाँ। अउ महूँ ह पत्रिका, जनम कुंडली भेज देता हूँ, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल, हमन जैसे एती होही। आज सांझ के देवत हूँ। हाँ। आज ये खबर पहुँचा दी। हाँ, मैं तुरंत फोन मार दूँ मैं। जल्दी लाहू बारात ला। हाँ, हाँ। अगोरा म रहिबो। ले, चलो, सरपंच जी। बस, बस, हाँ, हाँ। जात हन बड़े भैया। हाँ, हाँ। हाँ, हाँ, पाँव परन दो। हाँ, हाँ। ले, पाँव परन दे ना। हाँ, हाँ, खुश रह, खुश, खुश, खुश रह बेटा। ले, जियत रह, जियत। खुशी रह बेटा, खुशी रह। मस्त हो गए। अरे तैं जा रे, मैं सगा मन ला छोड़ के आवत हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलो। अउ राजेन, तैं बेटा वो दो तैयारी भिड़े लगी है, सामान वामान ला दे, हाँ। चला लिस्ट देवा थोड़ा। हाँ, हाँ, हाँ। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, ये हमर कंजूस के सीरीज चलत हे, त आप मन ला कइसे लगत हे हमर कंजूस के सीरीज ह, कमेंट करके जरूर बताओ। अउ संगवारी हो, हमर वीडियो ला फेसबुक, इंस्टाग्राम में शेयर करो अउ हमन ला टैग करो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू अउ नवा संगवारी मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला जरूर दबाओ। त संगवारी हो, मिलथन कंजूस के चौथा भाग में अगले सोमवार के। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। करूँ जी, मोर बाप हे फोकटिया में चेंदरा हो।